कारगिल विजय दिवस म भारतीय जवान मन के वीरता ल नमन करत युद्ध के शहीद जवान मन ल सीएम बघेल दिस श्रद्धांजलि। सीएम भूपेश कहिस, देश के प्रति कर्तव्य मन के याद दिलाथे कारगिल विजय दिवस के दिन। नवा रायपुर म नियमितीकरण के मांग ल लेके 22 दिन ले हड़ताल म बइठे 45,000 संविदा कर्मचारी मन ऊपर सरकार ह कार्रवाई के करिस ऐलान। 3 दिन के भीतर अगर काम म नइ लहुटही त एस्मा के तहत होही कार्रवाई। महासमुंद पिथौरा सरायपाली के गोल्ड मेडलिस्ट डॉक्टर प्रवीण शर्मा के कुमकुम हॉस्पिटल म एसडीएम ह मारिस छापा। अस्पताल बिना रजिस्ट्रेशन के होवत रहिस संचालित। पूरा अस्पताल परिसर ल करे गइस सील। सुकमा थाना एर्राबोर अंतर्गत पोटाकेबिन छात्रावास म कक्षा पहली के छात्रा के साथ दुष्कर्म मामला के जांच बर भाजपा प्रदेश अध्यक्ष अरुण साव ह पांच सदस्यीय जांच समिति करिस गठित। कई बीजेपी नेता मामला के करही पड़ताल। बलरामपुर वाड्रफनगर म ग्राम पंचायत कोटराही एकलव्य आदर्श आवासीय विद्यालय के सैकड़ों छात्र-छात्रा स्कूल म मूलभूत सुविधा के कमी ल लेके 5 किलोमीटर पैदल सफर तय कर अपन कई मांग ल लेके सड़क म करिन चक्काजाम। बीजापुर म नक्सल नेता मन मरकनगुड़ा के एक परिवार ल करिस बेदखल। अपन 30 एकड़ जमीन ल छोड़ परिवार पहुंचिस दंतेवाड़ा। नक्सली मन बड़े भाई ल सुनाइस छोटे भाई ल मारे के फरमान, साथ ही लूट लिहिन 30 एकड़ जमीन। दुर्ग के पटेल चौक स्थित पेट्रोल पंप म पेट्रोल भरवाए के बाद सेल्फ बटन दबात ही युवक के स्कूटी म लगिस आगी। देखत ही देखत पूरा आगी के चपेट म आइस गाड़ी। कड़ा मशक्कत के बाद आगी म पाए गइस काबू। बिलासपुर जिला म खेत मन के सिंचाई बर खूंटाघाट अउ घोंघा जलाशय के नहर ले छोड़े जाही पानी। कलेक्टर ह गुरुवार तक किसान मन बर दूनों डैम ले पानी छोड़े के दिहिस निर्देश। किसान मन के मांग म लेहे गइस फैसला। बिलासपुर सरकंडा थाना क्षेत्र के अरपा नदी म युवक ह छलांग लगा के करिस आत्महत्या। युवक के सुसाइड के कारण हे अज्ञात। निर्माणाधीन बैराज ले पानी म कूद गइस युवक भीम उर्फ अनिल केवट।